श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो खंडोबाची कृपा प्राप्त करण्यासाठी खंडोबाचा हा गुप्त मंत्र रोज रात्री झोपण्यापूर्वी जप केल्याने किंवा ऐकल्याने आर्थिक संकटे मानसिक ताण चिंता सर्व काही दूर करणारा हा खंडोबाचा शक्तिशाली मंत्र आहे हा मंत्र रोज रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही ऐकला किंवा जप केला एकशे आठ वेळा करा एक्कावन्न वेळा करा किंवा एकवीस वेळा करा तर तुमचे सर्व आयुष्य बदलले जाईल आणि तुम्हाला सुख शांती प्राप्त होईल चला तर मग श्रद्धेने हा मंत्र ऐकूया मंत्र ऐकता ऐकता कमेंट बॉक्समध्ये ओम श्री मल्लारी मार्तंड टाईप करा ओम नमो मल्लारे मार्तंडाय रात्री शांतीदाय नमहा ॐ नमो मल्लारि मार्ताण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारि मार्तण्डाय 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 रात्रिशान्तिदाय नमः य रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारे मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारे मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारे मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारि मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारि मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारि मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ मल्लारे मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो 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 मल्लारि मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारि मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारि मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः मल्लारे मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारे मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारे मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारे मार्दण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारि मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारि मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारि मार्तण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारे मार्ताण्डाय रात्रिशान्तिदाय नमः ॐ नमो मल्लारि मार्दण्डाय रात्रिशान्तिदाय नमः